तो बे राम राम है सारी बाहणां नै और बे स्वागत है आज के वीडियो में थारा। और एक दो बात मेरे बहुत करड़ी चुभी थी, तो मैं वो सोची, मखा चलो थारी गेल्यां शेयर कर दूँ हूँ। हालांकि देखो, मन्नै चैनल पे काम करना तो बिल्कुल कम कर राख्या, शॉर्ट तो डेली अपलोड हो जावे हैं और कई सूट भी धरे हैं। बस मन सा ना होता, जिस दिन थोड़ा सा मन हो जा के भई आज चल मैं बना लूँ तो मैं बना लिया करूँ। तो मैंने आज बनाई थी, जो सूट की वीडियो थी वो मैंने डाल दी थी। और एक शॉर्ट वीडियो मैंने कई दिन हो गए, उस दिन डाली थी वा, तो मैं थोड़ी दुखी हो रही थी उसमें। मैं कहा करूँ भई आदमी, ये मैं बैठ के भी मेरे परिवार आळां के आड़ै मैं बुराई करण लाग जूँ, अपने आदमी की मैं तमनै बुराई बताण लाग जूँ, करण लाग जूँ, तो वा चीज देखो गलत हो जाओगी आड़ै। देखो भई, घर में लड़ाई झगड़े सबके चालते रहें, सबके आदमियां के मथन अलग अलग हो हैं सबके। भाई देखो, इसे भी हो अपनी लुगाई की हर एक रह में रह लेके चाले हैं, क्योंकि अपना परिवार भाई अपना घर बसाणा हुआ है। और कई लुगाई इसी होया करे भाई, नीचा आदमी कती नू हाथां पर राखते राखते भी उधर ठाया करे, एक आधी इसी भी होवे, सारे ढाळ के हो के भी एक हाथ ताली ना बाजती। तो मेरा भी देखो भई हस्बैंड इसा ही है, अपने दिमाग तै चाल्या करे, कित्ते सुणाई नहीं करया करे, जो उसने करना वो करना है। और बोल का भी आकड़ है, तम देख्या भी होगा व्लॉग में। तो इब मैं बैठ के देखी इतनी, क्योंकि भई मन्नै जिंदगी भर उससे गेल्यां रहना है, चाहे भावें हंस के जिंदगी काटें, चाहे लड़ बड़ के काटें, मतलब म्हारे मेल मिलाप घणे बढ़िया से हैं कोनी। टोटल बात या है, किसे ढाळ भी म्हारे विचार नहीं मिलते। और फिर देखो किसे फोन आ गया बीच में, कॉल आ गई थी। तो देखो भई, अपनी मेरी समझदारी लगा लो या उसकी लगा लो, किससे बड़ लगा लो। आज तमने मैं कई बात बताऊंगी। कमेंट आ रही थी उसमें, अक रोवै है ब्याह के मारे ड्रामे कर रही है। तो भाई मैं बैठ के आड़ै ऊकी बुराई करण लाग जाऊँ, चार कमेंट में उसने गाल बकेंगे, अक इसा आदमी उसा आदमी है। तो मैं देखो ये बताऊँ हूँ, कई बार कहा करें ना कि भाई वो निकम्मा आदमी कहा करे, जो भी हो कहा करे, कुछ कह लो, आदमी हो कि एक लुगाई हो, एक जणा हो जाए तो वो झेलना भी पड़ जाया करे। घर बसाण खातर, अपने बाळकां खातर, चाहे मैं होई, चाहे वो हो, या चाहे भाई किसा और का है या कोई और बाहण है, तो सब कुछ जब तिया माणस नू सोच्या करे ना कि जी लिकड़ रहा टाइम, काढ़ ले, लिकड़ रहा टाइम। बहुत सारे, कई बार एक बार इसा हो जाए, एकदम तो कोई आदमी गलत फैसला ले ले। चलो मेरी ये बात, मैंने काल कुछ मैं इसा कदम ठा लूँ या भाई कुछ म्हारी बात, इसी बात हो जा, ते बेरा के बात उठेंगी सोशल मीडिया पे थी भी, मन्नै सब जाणै हैं, ते नू कहेंगे एकदम ते कुछ ना हो, एकदम ते इसा के हो गया, एकदम तो कुछ ना होता। मन्नै 12 साल हो गए, मैं 12 साल तै भी म्हारा नू ये चाल रहा, मतलब हफ्ते में 5-7 दिन में, मतलब ये एक थोड़ी इसने इतनी कि भी लेडीज ने थोड़ी इज्जत भी दिया करे, वा चीज कोनी इसमें। और मैंने भतेरी कोशिश कर ली, बणै भी कोनी, क्योंकि जो अपना ऑटोमेटिक दिमाग हो जाए। भई देखो, मेरी सासू ननद सब कुछ देखे इस व्लॉग ने, मैं नू ना कहती मैं अपने धोरे तै झूठ बोल के ये बात बनाऊँ, तो उनने भी बेरा है कि भाई इनका भाई किसा आकड़ है। और वो मेरे तिया कोनी, सब तिया, वो घर परिवार तिया, मेरी अपनी भाणां तिया, अपने माँ बाप तिया, सब तिया इसा है वो। अक रो के वो कर रही है, अक ब्याह के मारे। तो भाई देखो, मन्नै इसे भी वो ना चाहिए। वो फैमिली और होंगी जो बैठ के सारी ड्रामा कर देंगी, सारा ड्रामा क्रिएट कर देंगी बैठ के, अक भई रुपया आओगा, वो आओगा। और भई एक तमने आज मैं मेन बात बता दूं, जिनका मैं ब्याह राखी हूँ, उनका भी रुपया की कमी कोनी। भतेरी जमीन जामीन इनकी बहुत महंगी मूंगी है, तो वो चीज कोनी है भाई इनका भी पीसा का। तो मन्ने भी या एक बात कहा करे, तू रहण दे, तन्ने छोरी ना ब्याहणी, और तू छोड़ दे बेशक, तन्ने व्लॉग व्लॉग की कोई जरूरत ना है। देखो, उसने दिक्कत नू कोनी है भाई मैं बनाऊं तो उस चीज तै म्हारी लड़ाई झगड़ा ना, वो चीज कोनी हो। तो तम देखो, मैं बाहर भीतर भी जाऊं, मन्ने टोक्या भी नहीं करे किते आण जाण ने। चाहे उसकी भी समझदारी लगा लो तम, या चाहे उसका लालच लगा लो, अक भाई अपना खर्चा काढ़ रही, कुछ भी लगा लो, ठीक है। तो रो के देखो भाई, कोई आड़े बैठ के ना वो कर सकता, क्योंकि मेरे जिसी और भी बहुत सारी बाहण होंगी। देखो, जिनके कामल भी पावेंगे, गैल गैल रहवे, जित जावां आवे हैं, गैल लेके जावे, टाइम काढ़े हैं, उनती अपने बाळकां तिया काढ़े हैं, बहुत सारी बाहण होंगी इसी। और भी बहुत सारे किसे होंगे जिनकी भाई घर में मतलब कुत्ते जितनी भी इज्जत ना होगी, या के कह रही है या के बोल रही है, अक भाई तन्ने इसकी सुननी चाहिए कि ना, या काम की बात कह रही है कि या घर में दुखी हो रही इस चीज के मारे ना, तो उस चीज तै क्यों ननु हो है, क्योंकि वो परख ले लुगाई ना कि या तेरे ब्याही आ गई, बालक हो गए, या तन्ने इतने साल तै देख ली, या कदे किते गैर नहीं आवे जावेगी, या नहीं घर ने छोड़ के जाएगी, या नहीं बालकां ने छोड़ के जाएगी, तो उस चीज का भी बहुत सारे मर्द फायदा ठा जावे हैं। बहुत सारी बाहण बेचारी पिट कुट के, न्यू बेरा है। एक आधी तो देख जो इसी उद माटी ठाण आली हो, जिनकी बात ना माने, उनके कहे तो उन्हें कित ना लेके जाते, 1 मिनट में कोर्ट में जाके खड़े हो जाए, तलाक के कागज ये वो जब्त करवा के। क्योंकि भई देखो, सबके एक से ना होते, जिंदगी बहुत कॉम्प्रोमाइज तै काटणी पड़े है। और बहुत सारी इसी बेचारी पिट छट के भाई देखो अपने बालकां खातर उड़े पड़ी रहे हैं, उस आदमी गैला जिस गैला ब्याह दी, उस गैला साबत उम्र काढ़नी पड़े है। चाहे वो भाई खुश रहो गैला, चाहे लड़ के काढ़ो, किए बड़ काढ़ो, कॉम्प्रोमाइज में लिकड़े सारी जिंदगी। और एक दो लेडीज हैं जो भाई बस मैं के कहूँ, वो पर्सनली म्हारे घर में खामखा का भी झगड़ा करवा देवे हैं। अक छोरा काम करे है, मोनू बहुत काम करे, मेरे हस्बैंड बाबत बहुत काम करे, न्यू करे काम। देखो मैं भी पहला करया करती, अक मैं कमरे तै बाहर ना लिकड़ती, यो लाग्या रहे बाहर। एक पहली बात तो भई यो कोई जॉब नहीं करता, कोई जॉब नहीं करता, इसका पर्सनल काम है अपना। यो भैंस्यां का दूध बेच्या करे, अपना हिसाब किताब सारा अपने धोरै राख्या करे, बाखर बुखर का, छोरियां का लेना देना, अपना परिवार का, घर का जो भी खर्चा है सारा खुद करया करे। मेरा कोई खर्चा नहीं होता कि भई मैं इस पे अपने शॉपिंग के मांगू हूँ या भई मन्ने अपना कुछ भी चीज लेना है तो देखो भाई वो भगवान की दया तै मैं अपना काम चला रही हूँ, अपना कर लिया करूँ मैं। मेरा कोई खर्चा नहीं इस घर में, अपने बालकां का करे है यो भी, बालकां का मैं भी करूँ, यो भी करे है, वा भी ठीक है। कि भाई मैं कमरे तै बाहर नहीं लिकड़ती। एक बढ़िया बात बताऊँ, मैं थोड़ी लेट उठूँ हूँ, तो जून का महीना है, बालकां की छुट्टी, तो मैं लेट उठा करूँ। मैं कि भाई देखो फिर वाही बात आ जाएगी, बाहर भाई म्हारा छोटा बगड़ है, तुमने देखते हो मर्द माणस भी बैठ जाए तड़के, तो उनके सर पर हांड के भी मैं के काम करूँ, ये बताओ तुम। अच्छा नहीं लागे, बाद में बैठे रहेंगे, मुड़े के चक्कर काटे जाएंगे, ओले सोले चक्कर काटे जाएंगे। यो भाई बाहर होक्का भर लिया करे, मर्द माणस बैठ जाया करे, यो अपना काम भी करे जा, होक्का भी पी लेवे है। और सबसे बड़ी बात, पहला मैं सारा करया करती, मतलब ये गोबर की तो तुमने आटो ले रखी, पहला मैं सर पर गोबर गेरया करती और सारे कर शाम और सोर का तसले तसले मैं सारा धो धा के करया करती। इसकी क्या आदत थी, आज भी वा आदत है, इसके घर क्यां के आगे भी इसकी आदत थी, दोबारा फेर सारे को सामर तै मांजण लेके, मतलब मैं घरां के चक्कर के चली जाती, उड़ै इसकी दादी धोरै रहा करती, सारा करके चली जाती, वो फेर सामर तै, फेर सामर तै। तो न्यू बता, न्यू कहेंगी, "बहुत काम करे है बेटा मोनू, तो बहुत काम करे है बेटा मोनू।" तो बेटे इनके भी घर में होंगे, किए का बेटा दुकान कर रहा है, किए का बेटा सिक्योरिटी की नौकरी करे है, किए का बेटा बैंक में करे है, किसे का कित्ता करे, किसे का कित्ता करे। जो बैंक में करे उनका भी पाछा बड़ बड़ उठण लाग जा, 8-10 घंटे एक जगह कंप्यूटर पे बैठे थे, वे भी किसे के बेटे, वे काम नहीं करते, वे अपने बालकां ती, वे काम नहीं करके लेके आते घर में। यो तो तड़का सांझ काम करके, यो तड़के मतलब 1-1.5 घंटे का, दो ही भैंसी तो म्हारे 1-1.5 घंटे का जोटा लाग्या करे काम का, तड़के धार धूर काढ़ के, दोनों बाबू बेटे मिलकर काढ़ के, अर यो फटाफट करके अपना 8 बजे यो काम करके 2 घंटे जब बस हो जाएगा, सुबह 8 तै 10 बजे ती जब बस हो जाएगा, ना किते जाना आना होता है। दोफारियां में भैंस बांध देंगे, इसका दादा जोहड़ पै लोटा ले, भैंस बांध के फेर यो दिन में 3-4 बजे, 2-3 बजे यो फेर दिन में 2 घंटे जोटा मार ले सोण का। मतलब दोफारियां में के काम हो, वैसे कोई काम ना होता, बांधे पीछे। सांझ नै फेर होया करे 6 तै 7, 7:30 बजे ती आई, यो 1-1.5 घंटे का सांझ नै जोटा लागे भैंसा का। धार काढ़ दे दोनों की, फटाफट दूध घाल दे, इसका दादा बाखर गेर दिया करे गैल गैल, फिर ठाणा उड़ै बांध दिया करे कच्चे में। फेर यो न्यू मान लो 7:30-8 बजे तै 10-11 बजे ती आई, यो फेर तासां आला धोरै बैठे। तो यो बता दो बेबे मन्नै, यो कौन सा मतलब चाकी मां का पीस रख्या है कि वो इतना काम, भरोटा इसका दादा लेकर आया करे, साइकिल पे एक भरोटा आया करे, वो इसका जवार का इसका दादा लिया आया करे। तो ये बताओ बे, मर्द माणस किसके ठाली बैठा के खवावैं लुगाई, मन्नै वो बता दो। जिनके नौकरी करें वे लुगाई घरां भैंस बांध रही तो वे आप करेंगी भी। यो किते बाहर जा तो घर में भी मन्नै काम करना पड़े। और दूसरी बात, यो जाण भी नहीं दिया करे भैंसां धोरै, ना इसके दादा नै जाण दिया करे, ना मन्नै। धार यो सिर्फ आप काढ़ा करे। मैं न्यू कहूँ ना, मखा मन्नै सीख लेण दे, काल नै के बेरा मन्नै भी काढ़नी पड़ जा। न्यू कहेगा, जब टाइम आवै जब सीख लिए। मतलब यो न्यू ना देख्या करे, यो काम लाग रहा हो ना बाहर को, बाहर के मर्द माणस कोई बाहर बैठा हो, मैं चली जाऊं, तो इसनै न्यू ना बेरा तन्नै के कहनी, 1 मिनट में अगले की इज्जत इसी तार दिया करे। क्यों इसका दिमाग कैसा है, मतलब घणे छोले से टाइप में है यो। तो मन्नै तो बेरा देखो इस चीज नै लेकर मैं रोज लड़ाई करूँ, मेरा कई बार हो भी जाया करे, मैं घणी बर्दाश्त ना हो जाए, मैं रोण भी लाग जाया करूँ बैठ के, पर वो हो जाया है कभी इब आगे तो के सुधरण की उम्मीद है कि बालक हो गए, चल ठीक है। मेरा हर चीज तै मन साट रहा है। बहुत सारी कहे हैं घर उम्मीद थी, वा मैंने बहुत जोड़ रखा था रुपया, जो मैंने यूट्यूब तै भी, तो देखो कि आप वो हो गया, मैं सिर्फ घर के मारे मखा घर बनाऊंगी, मेरी मेहनत कर भी दिया था इतना तो भी बन गया था वो, उड़ै नहीं रहने का ही म्हारा वो कोई वो है, तो इसने क्या है, इस चीज पे भी क्या है ना, बहुत सारी बात। एक कमरे में मन्ने बेरा मैंने कितना स्ट्रगल करके इसमें टाइम काढ़ा, अर इब तो काढ़ण लाग रही हूँ। एक बेड पर, खाट पर हम तीनों चारों माणस के धरती में सोवे हैं, के मतलब मन्ने बेरा भी मैं किसा किसा टाइम काढ़ा है। जब ये सब बाहर का काम करके फ्री हो जाए ना, जब मैं बाहर लिकड़ा करूँ, मैं इसके मारे मैं बाहर भी ना जाया करूँ। और कहीं ना कहीं अब तुमने व्लॉग में भी देखा होगा, इसका मूड न्यू देख्या करूँ, माँ जी ठीक है, इसका मूड थोड़ा ठीक है, राजी बोले, बाहर क्यां तै न्यू दिखे बहुत सूधा है, क्योंकि वो बाहर सबने बहुत राजी बोल्या करे। अक बहुत काम का, बहुत समझदार है वो, बाहर क्यां तै या बेरा ना, घर क्यां तै या क्या तै कोनी। अर या बात तो भाई देखो, मैं पीछे तो बनाती हूँ कि भाई यो इसे दिमाग का ना है, तो भी इसके परिवार वाला तो या बात तो मैं कब इसकी माँ बैठी होगी, मैं जब इसकी माँ आगे भी कहवा दूंगी, इसकी दादी भी इतनी नहीं बोल्या करे इसके आगे। और जो वे भाई कहवै ना, बहुत काम करे, बहुत काम करे, तो वे सबके मर्द माणस काम करें, जिनके किए के घरां कर ले हैं, किए के बाहर कर ले हैं। जो बेचारे 8-8, 10-10 घंटे सिक्योरिटी गार्ड आले के खड़े रहे, पायां में खून उतर ले, उन तै बूझ मेहनत का कमाई के हुए है। या तो कुछ भी कोने घर का, तो घर का तो तड़का सांझ 1-1 घंटा जोटा मार के 4 घंटे एसी में सो लेवे है। 8-10 हजार रुपये ली जब मिल रहे हैं वे, कती अगले का खून चूस ले। गर्मी में जावे हैं, आवे हैं, बळते भूंजते। यो तो अपने मन मर्जी का सौदा, जी करेगा तो 6 बजे उठ के काढ़ेगा, जी करेगा तो यो 7 बजे उठ के काढ़ेगा, अपनी मर्जी का सौदा है इसका तो। ऐश ले रहा है यो तो अपने घर में। तो भी बस ये मैं बात पर्सनल थारे ती आ के भी देखो, आदमी रो के भी अपनी भीतर की थोड़ी सी वा लिकाड़ लेवे है। कई मैं घणी वा ना करा करूँ, मेरे तो कती थोड़ा सा मन भीतर तो हो जाए जब, क्योंकि भाई मन्ने सारा टाइम काटे ओड़ा है, पर्दे लगा लगा के सोड़ की, रजाई के कवर के पर्दे लगा लगा के नहाई, मैं तसला में बैठ के नहाया करती ऊपर चुबारे में, वो टाइम मन्ने सारा काटे ओड़ा, मेरे इतनी याद है, इब भी लिकड़न लाग रहा है। पर इब तो मैं इसने न्यू कहूँ आदमी कम तै कम इस बाथरूम का गेट टूटा पड़ा है, इसने तो ठीक कर, क्योंकि इब मेरी बेटी 11 साल की होगी। भी मेरे मर्द माणस इस भैंसा का लेण देण का, तो मर्द माणसा का आड़ा आणा जाणा सा लागे रहे, कोई भैंस लेण आ जाओ, धार धूर देखण आ जाओ, भी ये बाहर के आदमी धोरै आदमी आए जाया करे। तो देखो मखा ये भी हांडे जा बाबू बेटा, तो मखा क्योंकि भाई मन्ने तो मेरा टाइम काढ़ लिया, तो या बालक है भी मेरी लक्षिता भी इतनी समझदार भी ना, तुमने देखी भी होगी, वा थोड़ी सी भोली ये पड़ा है। तो देखो मखा मैं तो अपना टाइम काढ़ रही हूँ, भी 11-12 साल का बालक तो मैं मेरा समझदार हो जाओ, तो भी माँ पर कितनी जिम्मेवारी पड़ जाओ। अपने बालक ने भी कुछ काम भी लगाओ, माँ बेटा बर्तन साफ करने सीख ले, झाड़ू झूड़ू कुछ बालक ने कुछ लखण भी सिखावे। तो इस काम में, कमरे में, बाथरूम में बीच का मैं बर्तन साइड दिन धो के लेकर आया करूँ, क्योंकि बाहर आला हो गया तो उसमें भी इनको आड़ा आला कर दिया, न्यू कर दिया। बिना गाल तो मतलब बोल्या ही ना करियो। पर ठीक है भाई, देखो है जिसा है, क्या कर अपनी सुन्नी खोर तो अपना मरखणा बळद भी कामल है ना। या चीज बहुत सारी बाणा ती मैं कहूँ हूँ भाई, ना हो तो एक खसम बिना 70 खसम हो जाया करे फिर। पर थोड़ा सा आदमी ने न्यू सोचना चाहिए कि जो दूसरे की बेटी अपना घर परिवार सब काम छोड़ के थारा आके बसावे है, और भाई वा कुछ नाजायज खर्चे नहीं करवाती थार पे, कुछ नाजायज डिमांड नहीं धरती थार पे, वा सिर्फ एक रहण की जगह अपनी न्यू कह के भी साफ सुथरी होनी चाहिए, बस सिर्फ वा एक डिमांड करे तो वो आदमी ने कर देनी चाहिए। और देखो बे अपनी, मैं तो कहण लाग रही, मैं तो कह कह के, मैं लड़ लड़ के मैं तो कती छक ली, मतलब मेरा ही इस कहण का भी, मेरे सारे अरमान से खत्म हो गए, भी मेरा घर होगा, न्यू होगा, फलाण होगा, धकड़ हो, क्योंकि उड़े बना था जब था, पर इसने कदे मेरे तो न्यू नहीं कही कि मैं आड़े नहीं रहण देऊंगा, इस घर में तने नहीं रहना है। जब यो बना था, बना था, वो पूरा होने हो लिया, जब न्यू बोला इसमें नहीं रहना, इस घर में। दिमाग अगले का नहीं रहना तो भी चल नहीं रहना। मैं ऊपर को के न्यू नहीं जाती, क्योंकि मैं सामान भी धर लूँ, तमने बेरा, क्योंकि एक कमरे में कितनी मुश्किल है। मेरी जाडा की जो डबल बेड की मैं रजाई में ओढ़ा करा, वा आधी गर्मी जा ली, मतलब 2 महीने और की गर्मी रह रही होगी, वा कट्टे में घल ली, वा आज भी बाहर धरी, वा ओढ़नी भी है। मतलब मन भी ना माने न्यू ओढ़ ले, क्योंकि भी उसमें धूल माटी कट्टे में घल ली, वा बाहर बरंडे में धरी है, बाखर बुखर भीजे है भाई, सारी नमी नामी झड़ के पड़े है, सामान भी धरने खराब माटी हुई रहे। पर रहे हैं ठीक, अपनी मर्जी तै कब होगा, जब कुछ होगा। मन्ने तो भाई सारे सपने जो देखा करती, सब का मैं छोड़ दिया देखना। और जो बाहर के कह बहुत अच्छा है, चलो भाई मैं तो उनकी मानूं, बहुत अच्छा है, पीनता खानता कोन्या, मारता पीटता कोन्या, या बहुत बड़ी बात हो जाए एक लेडीज ती। मैं सिर्फ इन चीजां ने देख के, चल ठीक है, अभी इतना मेरे पे यकीन है, मेरे प्रॉपर्टी ली थी, तो मेरे देख 2 किल्ले नाम भी करवा दी। देखो भाई, मैं नू ना कहती है कि मेरे पर वो बेईमान है कि या कुछ इसी ऐसा करेगी कि या भाई तेरा घर ना बसावा है, कि इसके कुछ भागजन के लक्षण है, वा चीज भी नहीं, क्योंकि ये चीजें अभी मेरे दिमाग में बहुत दूर दिया कोनी। मैं सोचा करूँ, सिर्फ मैं दो ही चीज सोचा करूँ, के तो मैं सोचा करूँ इसने परमानेंट छोड़ के मन्ने कुछ नहीं चाहिए, मैं अपने घरां चली जाऊँ। के फिर भाई ये दूसरा ऑप्शन तमने बेरा है, वो है के सारी चीजां ने छोड़ के अड़े तै मुक्ति ले ले बस। मेरे सिर्फ दिमाग में दो ही चीज रह गई, तीसरी चीज, क्योंकि एक जगह सुख ना मिला उड़े लुगाई ने, दूसरी जगह कितना ना मिला। और वो है जो लेडीज एक दहलीज ने लांघ जाओगी ना, तो वा फिर बेरा ना कितनी क लांघ देओगी। तो इस चीज पे उम्मीद पे हाँ, आज नी कल ठीक होगा, आज नी कल ठीक होगा। सब कुछ सामान मेरा पड़ा पड़ा खराब हो जाए, दिमाग घूमे जाओ इस चीज ने देख के, कुछ इसने हटा के नू कर दूँ, अड़े तै नू कर दूँ इसने। पर मैं क्यों, क्योंकि स्पेस बिना कुछ ना होगा, बेरा नहीं भी वो दिन कद आवेगा, कद, क्योंकि भी कोई मेहमान भी आ जावे ना, भीड़ हो जावे, कित बैठावे, कित के करे। और जेंट्स तो भी, के लेडीज की गल, जेंट्स भी आ जाए तो मन्ने इतना मतलब अनकंफर्टेबल सा फील होवे है कि बहुत शर्म आवे मन्ने। क्यों आजकल के टाइम में जो नॉर्मल परिवार है वे भी रसोई रसोई सबकी अलग सी पावे है। और भी घणे करोड़ां के मालक है सुनारिया आले हूँ देखा था, पर ये तो हूँ जात दे रहे हैं कि ना हम पीसा खराब ना करा, घर पे नू ना करा, फलाना ना करा। तो बेरा नी बेबे कद के होगा। पर मैं बताऊं, ये जो नू कहना थारे हसबैंड बहुत कामल है, नू ना करते, फलाना ना करते, बस भगवान की दया तो मैं तमने इतनी कहूँगा कि मन्ने बंधन में कोनी, मेरे ऊपर बंधन कोनी है कि भाई तन्ने जाना आना, मन्ने बाहर भीतर आन जान तै नी नाट्या करे। वीडियो बनाऊं बता दी, वो भी इसका लालच ला लो, समझदारी लगा लो, अक भाई मैं अपना खर्चा चला रही हूँ। और नू बेरा अक भैया कदे कुछ और की तन्नू इसी गलत वो ना होवे। अभी बस की बड़ लगा लो, कहना भी तमने ना कहता भी। बहुत सारी किसे भी मैं कहने लग रही, आज भी कहूँ, पीटे हैं, मारे हैं, कुट्टे हैं। और भाई कुछ भी ना चलान देते, फोन भी कोनी होते बेचारियां धोरे, वे भी लेडीज हैं। पर भाई देखो, इज्जत करनी चाहिए लुगाई की, मैं तो यही कहूँ, सबने करनी चाहिए भाई। क्योंकि भाई जिंदगी एक बार मिले, बार बार नहीं मिलती। के बेरा आगे यो हंसी खुशी का टाइम, कितने दिन की जिंदगी है, कद हार्ट अटैक हो जा, कद क्यों, इतनी बीमारी चल रही है ना। तो फिर भी मैं कोशिश नू ये करा करूँ, अपना खुशी खुशी अपना टाइम लिकड़ जावे। तो बस यही बात कहना चाहूँ थी। और काम तो बे तमने भी देख रखे, हमारा इस भीड़ की जगह में ना तो कुछ काम है, के तो वो लोग दिखावे के नहीं, बाहर के भी मेरे बनने बंद हो रहे हैं, क्योंकि मैं नहीं जाया करूँ। इसका दादा, उस तो मैं मुंह ढक्या करूँ, बे बोल्या ना करूँ, इसका दादा और यो काम लागे रहे, जब भी मैं जाया ही नहीं करूँ। और फिर बाहर ही ले, वे इनकी भैंसा काम होने तो पहले साढ़े दिन में कासण धो लूँगी अपनी चाह चू के, और अपनी रोटी सब्जी का करके ने फिर कर लिया करूँ अपना काम।